मेयर आशा लकड़ा रई। पद्दा ती उरखा की राँची ता मेयर बंचा केरा। ईद आदिवासी ख़ोंड़हा गे ओन्टे कोहाँ महबा कत्था तली। बरा नाम आशा लकड़ा ती नखरओत और अख़ओत का एकासे पद्दा ती उरखा राँची गूटी अंड़सिया और राँची महानगर ता इन्ने कोहाँ पद मेयर नन संभड़ा लगी। एम्है प्रोग्राम नू निंग्है बहुत बहुत स्वागत रई। जोहार। जोहार निंगन हूँ। होरमन ती मुन्द अख़आ बेद्दोन का निंग्है कुन्दरना एकसन मंजा? एंग्है कुन्दरना गुमला जिला ती चुहरू पद्दा नू कुन्दरना मंजकी रई और एन असन दे कुन्दरकन और परदकन भी और पढ़ाई लिखाई हुरमी अस्ते मंजा। गुमला जिला नू कार्तिक उराँव कॉलेज रई, अइय्या ती एंग्है इंटरमीडिएट और डिग्री मंजा। स्कूल एंग्है संत युद्ध उच्च विद्यालय नौडीहा घाघरा नू मंजा मैट्रिक तक। और पीजी गे राँची डिपार्टमेंट, ज्योग्राफी डिपार्टमेंट नू मंजकी रई। और अस्ते एन पढ़चकन लिखचकन कि अक्कु पढ़ाई एंग्है पीएचडी एन ननादन। और पीएचडी नन्ते नन्ते मेयर चुनाव बरचा और एन मेयर चुनाव गे तैयार मंजकन। अच्छा। इदी ओन्टे बहुत कोहाँ कत्था और दव कत्था तली। पहें अख़आ बेद्दोन का पद्दा एड़पा नू बअनर कि ईद गा मइय्याँ हिके, ईद गा हन्ने अड़ख़ा तुक्खो हिके, ने स्कूल पढ़ाबओ, ईद चूल्हा अउरओ हिके। इदिन नीन हूँ पद्दा ख़ेप्प नू मेंजकी दिन होता, चाहे अनुभव हूँ नंजकी दिन होई। तो एन्ने नम्है समाज नू जो मानसिकता रई, आ मानसिकता ती एकासे एड़पा पल्ली निम्है उरखा और मतलब नीन पीएचडी गूटी अंड़सकी? एन निंगन तेंगादन, एन 6 क्लास नू पढ़आलियन ख़ने एंग्यो केच्चा केरा। आ ख़ने एमन होरमर बाचर कि पद्दा ता आलर, अगल बगल ता आलर, होरमर बआलियर कि अब ईर मल पढ़ओर। तंग्यो मल्ला। लेकिन एम्बस बहुत मेहनती रहचस, बराबर बराबर मेहनत नंजस और एमन पढ़बाचस। एम पढ़चकम चारो भाई बहन और अक्कुन एंग्है से कोहाँ वाला दई टीचर हके, एन मेयर नू और छोटे पढ़आनर। तो अगर मान लिया पद्दा ता आलर निंगन बअनर कि नीन मा पढ़ओर, अड़ख़ा तुक्खो हकदर या चूल्हा फूकने वाला हकनर, एन्ने बआ की बअनर, अदिन कभी मा एरना चाही। एम्है लक्ष्य एन्दरा हके, अदिन लक्ष्य एकासे एन अस्ते अंड़सोम, इदिन एरना चाही। मेहनत नन्ना चाही, मेहनत मा ननोर होले आलर आगे मा बढ़ओर, और मेहनत नन्ना आलर कभी पीछे मा हटनर, आर आगे दिम आगे एकते एकते चइल कानर। कछुआ बेसे, कछुआ ही चाल एकासे चल रई, अन्ने चलना चाही और मेहनत नन्ना चाही। आलर ही कत्था अगर नीन मेनोर और आगे, आद कत्था दिम निंगा गे कट मनी काली। पहले एन अखिल भारतीय विद्यार्थी परिषद नू नलख ननालियन। अइय्या एमन सिखाबआलियर कि नलख नन्ना गे आलरिन मेहनत नन्ना चाही, पढ़ना चाही, लिखना चाही। और आर बआलियर कि ज्ञान, शील और एकता, तीन विषय नीन एरा और कला। ज्ञान गा हुरमी गुसन प्राप्त मनी, पद्दा नू हूँ ज्ञान प्राप्त मनी, एसन नीन उक्कोर कोहाँ आलर गने आस गने हूँ ज्ञान प्राप्त मनी, और एस्ते एस्ते काना होले ज्ञान प्राप्त मनी। पिक्चर हॉल नू काला तो अन्ने असन हूँ ज्ञान प्राप्त मनी। एकदम। तो ज्ञान प्राप्त नन्ना, एकता ही सूत्र बंधना और शील बअनर कि चरित्र का निर्माण करना। तो चरित्र निर्माण नन्ना गे हूँ आलरिन ज्ञान मन्नी। बहुत मेहनत नन्ना पड़ारी, पद्दा ता आलर चाहे समाज ता आलर बहुत कुछ बओर, लेकिन अदिन नजरअंदाज नन्ना की आगे बढ़ना रई, हर गुसन अच रई, अदिन दरकिनार नन्ना की आगे आगे मन्ना चाही। अच्छा, ये स्कूल गुट्ठी टूड़ना बाचना परिया नू एन्ने दिकदारी मंजा, अदिन एकासे मतलब नीन कटते केरकी? एन निंगन तेंगादन, स्कूल काला गे एंगन बहुत मेहनत नना पड़ारलिया, गाड़ी हूँ मा रहचा, पैदल पैदल एक ते आधा गुसन, आधा गुसन गाड़ी एन्ने नना की स्कूल काना पड़ारलिया। और कम से कम 26 किलोमीटर एंग्है स्कूल रहचा। 26 किलोमीटर नू 7 किलोमीटर पैदल, फिर 12 किलोमीटर गाड़ी नू, फिर 5 किलोमीटर पैदल, एन्ने काना पड़ारलिया। पैरी 4 बजे चोआ की माखा 10 बजे तक लगातार चलते चलते रआ। बस एन एरालियन स्कूल नू भी कि बहुत हाई फाई एड़पा ता आलर, यानी नेखय गुसन बहुत पैसा रहचा, नेखय गुसन साइकिल रहचा, गाड़ी रहचा, होरमन एम एरालिया, एरा लिक्कम कि आर एकासे कानानर गाड़ी ती, लेकिन हिसना मा मंजा कि एंगन खाली मेहनत नन्ना रई, आर गने आर ही गाड़ी नू एन मा अरगालियन, खाली बस चलरआली, आ बस नू चढ़ओन, अरगोन और कालोन, बस एन्ने रहचा। 1 से 6 क्लास तक कभी एन किय्या मा रहचकन, फर्स्ट डिवीजन, सेकंड डिवीजन एन्ने उरखालियन। ओकर बाद 7 क्लास नू एन 9 नंबर नू चइल केरकन। आ ख़ने एंग्यो किचकी रहचा। अच्छा, अच्छा। तो बहुत दिक्कत मनालिया, पढ़आ पोंगलालियन, बहुत डिस्टर्ब मंजका केरका रहचकम। मैट्रिक क्लास नू चइल बरचकम ख़ने बहुत मेहनत नन्ना पड़ारआलिया, माखा माखा पढ़ना, एकासे पढ़ओम, एकासे लिखओम, फर्स्ट टाइम नू, सेकंड टाइम एन्ने बआ की। इन्दा दिकदारी और बहुत तकलीफ, समस्या नू हूँ पढ़ाई बाधित मा मंजा और जमे अच रहचा अदिन कूटी नन्ते, कूटी नन्ते की, इन्दा गेच्छा अंड़सकिन केरकिन। पद्दा खेपता आलर ताना लआलियर का अक्कु मा पढ़ओर, अबड़ा गुट्ठिन हूँ ध्यान मा नन्ते नीन एन्ने गेच्छा चइल बरचकी। नीन ओन्टे नम्है ख़ोंड़हा ता आलर गे ओन्टे प्रेरणा स्रोत हूँ तली। अच्छा, नम्है ख़ोंड़हा ता आलर इवंदा पढ़आ लिखअनर, टूड़आ बाचअनर, अन्नु हूँ एन्दरा कत्था रई जो कि ख़ोंड़हन आगे परदआ ती पोल्ला लगी या तो रोकआ लगी? अक्कुन एन निंगन तेंगादन, कोर्नेलियस जी, कि एकासे पद्दा ता आलर पढ़आ तो होरमर पढ़अनर, हर एड़पा नू BA पास, MA पास रअनर, लेकिन आर ही विचार और विमर्श अक्कुन एका 21वीं सदी नू प्रवेश मंजर केरर, अन्नु हूँ एम्है ख़ोंड़हा ता आलर एकासे डाइवर्ट मननर। छोटे-छोटे राजनीति पार्टी गुट्ठी पद्दा नू कोरआ काला लगी, चहे ने हर हूँ कानर कि अदिन दिग्भ्रमित नननर, तो आर अत्रा चइल कानर। अदिन जाति भेद, संस्कृति, ऊँच नीच तेंगनर। तो अपन विचार रई, एम पढ़चका लिखचका आलर हिकदम, तो एमन एका तरा काना रई, तो अपन विचार, अपन विश्वास के साथ काना चाही। दुनियन एरानर, टीवी रई इन्ना एरा गे, फिल्म एरानर, आलर गने भेंट ननानर, पुरोहित गर रअनर, आर हूँ तेंगानर, आर ही विचार ती नन्ना चाही। लेकिन ने हर हूँ अगर निंगन दिग्भ्रमित ननानर, तो नीम दिग्भ्रमित मा मनना चाही, एका तरा हूँ मा काना चाही। जैसे मान लिया कि कहीं ट्रेनिंग चिअनर तो असन काना चाही। झिझक जे रई कि एम्है आलर दूसरा गने बात ननोर का मा ननोर, एन्ने कत्थम आर मानोर का मा ननोर, एकासे सोचआनर। पहले एन अपने आप नू चिंता नन्दम कि एम एकासे एन्ने ननोन या मा ननोन, कालोम का मा कालोम, एन्देर बओर, एन्देर मल बओर, एन्ने कभी मल विचार नन्ना चाही। एकदम स्वतंत्र रूप से काना चाही और एसन दिम काला कि अपन विचार उइना चाही। और जब तक विचार मा उइयोर, जब तक अपन नलख मा ननोर, जब तक कोहाँ आलर गने कत्था मा ननोर। अक्कुन गा पढ़चका लिखचका आलर हर एड़पा नू MA BA ख़क्खरअनर, लेकिन एम्है खाली पढ़आ की एड़पा नू रआ गे, छोटे या बड़ा, मेहनत ननोर तो हुरमी ख़क्खरओ, अगर मेहनत मा ननोर तो मल ख़क्खरओ। अक्कुन अरखी झरा नू लोग डुबआ कानर, 14-15 साल ता आलर रअनर, एन राँची नगर निगम नू एरादन, या पद्दा तरा भी एन एरादन, तो पद्दा पद्दा ता छोटे छोटे आलर हड़िया दारू ओननर, अरखी झरा ओननर, तो अरखी झरा अगर ईर ओनोर होले एका तरा एम्है समाज चइल कालो। अक्कुन नीम दिशा देने वाला आलर हिकदर, मार्गदर्शन हिकदर, तो अगर मार्गदर्शन नना गे पूरा देश तक कर्णधार नीम हिकदर, अक्कुन पूरा देश आ जिम्मेवारी निम्है कंधा नू रई, अगर नीम मा ननोर होले ने ननो? अक्कुन अरखी झरा नू अक्कुन नीम अरखी झरा नू डुबओर कालोर होले एकासे मनो? अच्छा, एन्ने बआ बेद्दालिकन कि पेल्लर एन्देर ना एन्ने बग्गे संख्या नू बाहरे नलख नना गे। एकअम निंग्है पढ़ना बेड़ा नू एन्ने विचार बरचकी चा का एन हूँ बाहरे कालोन की नलख नन्नर एड़पा नू? मला, एंग्है विचार कभी मला एन्ने रहचा, एंग्है विचार एन्नेम रहचा कि एन पढ़ओन लिखोन इन्द्रिइम बनना रई। पहले नौकरी, फिर समाज गे नलख ननोन। एन्ने मेरा एंग्है विचार रहचा। और आ विचार गे दिम एन बहुत मेहनत नंजकन, एंगन बहुत सोच रहचा कि एक हायर एजुकेशन ननोन, PhD तक एन पढ़ओन, किसी कॉलेज नू लेक्चरर रओन, ओकर बाद लेक्चरर मना की फिर समाज गे इन्द्रिइम ननोन, एन्ने रहचा। और औंगे एन फर्स्ट टाइम नू पारा टीचर हूँ रहचकन, प्राइवेट स्कूल नू भी पढ़ाबआ लिक्कन, तो एन्ने हुरमी रहचा। लेकिन एन 2004-5 नू जब एन PG नना लियन, खने एन ओन्टे सर्वे नंजकन, पुणे ता संगठन रहचा, अखिल भारतीय पूरा हके, और पूरे झारखंड नू और पूरे अलग-अलग जितना भी मेट्रोपॉलिटन सिटी रई, चाहे दिल्ली हो, मुंबई हो, चेन्नई हो, कलकत्ता हो, हुरमी गुसन एन किरकिरा एन। अइय्या कला की एन एक सर्वे नंजकन और सर्वे नना की ईरकम खने पता चलरा कि एम्है झारखंड ती 50,000 से अधिक आलर मेट्रोपॉलिटन सिटी नू पलायन मंजकनर। तो कारण एन्दरा हके, ने हर हो अगर पद्दा नू बरआनर, तो आरिन एरा की आरे अनुकरण ननर। तो मतलब थोड़ेक देरी ही जो झमझम, जो तामझाम हाँ, तामझाम एरनर की आलरिन ओन्टा भटकरना। एक पक्ष ईद हके। दूसरा, आर गा पढ़चका लिखचका आलरिन ये मना लगी कि एन अनुकरण एकासे ननदन। और एक एन्ने भी कत्था हके कि एन पढ़चका लिखचकन अक्कुन एन्दरा हूँ जॉब मा ख़क्खरआ लगी तो जॉब नना गे, नौकरी नना गे पलायन नन्ना चाही। पलायन नन्ना चाही तो नेखय ही आलर गे एड़पा नू ना कला की छिप्पा बासन नोड़ना नननर। बहुत खराब स्थिति। नीन कालो और एरो दिल्ली नू नेखय गुइया नलख नननर तो एकदम खंती खंजर खो चुको। खंजर खो एकदम उरखी। तो एकासे एम्है आलर दर्दनाक मना लगी। तो बहुत दिक्कत मना लगी। तो एन्ने मा नन्ना चाही, ने हर हूँ काननर आरिन बताबअना चाही। जो रजिस्टर संस्थान रई, प्लेसमेंट एजेंसी रई, तो आर गने भी काननर तो रजिस्टर मन्ना चाही, अच्छा से नलख नन्ना चाही, एसन भी काननर। और जितना हो सके अपन मेहनत, पढ़चका लिखचकर आलिर जे भी पेल्लर रअनर आर गे एन बअन कि आर नीन मेहनत नना, अपन झारखंड नू दिम बहुत जगह अड्डा रई, नीम नलख ननोर तो हुरमी ख़क्खरओ, लेकिन नीम पलायन अम्बे नना, और असन नीम कालादर तो निम्है स्थिति एन्दरा मनी एम ईरकादम, और ईरका की अक्कुन अनुभव नन्दम कि एन्ने मा नन्ना चाही। छोटे छोटे आलर ही, छोटे छोटे समय नू खद्द मना लगी और नेहर हूँ मल्लर, अर बअनर की रिटायर मंजका आली हके, एन्ने बअनर दिल्ली रिटायर हके, ने बेंजा ननो, एन्ने बहुत सारा समस्या मनी। और एरा गे खखरआ भी लगी। तो पद्दा ता आलरिन इदिन समझना चाही कि आर काला नर तो एन्देर नलख नना नर, अदिन समझना चाही। पैसा ही बहुत बड़ा चीज मल्ला, लेकिन अपन इज्जत सबसे बड़ा चीज हके, इदिन एरना चाही। एन बार बार एन्नेम बओन कि पेल्लरिन बाहरी मल काना चाही। अच्छा, आखिरी नू, नम्है आदिवासी ख़ोंड़हा रई, ईद एकासे परदो? अक्कुन जे मेननर आरिन एन एन्ने तेंगादन कि अपन समाज ता आलर आदिवासी ख़ोंड़हा नू रअनर, अपन संस्कृति, अपन धर्म जे रई, अदिन परंपरा दिन मल अम्बना चाही। आज 21वीं सदी नू प्रवेश नन्नर आर और पश्चिमी सभ्यता जो मना लगी, अदिन पहरावा, ओढ़ावा, नृत्य, डांस एरो तो निमन लग्गो का पता मल्ला एकासे एम्है धर्म संस्कृति, करम डंडी बल्लानर, सरहुल डंडी बल्लानर, अड़सा हूँ बल्लानर, नला हूँ बल्लानर, ते एरिन अम्बना मा चाही, अपन संस्कृति रई अदिन बरकरार उइना चाही। अपन आलर अगर बछाबओर मल्ला तो नेहर हूँ बछाबआ गे मल बरओर। अपन धर्म संस्कृतिन, अपन 12 महीना ता 12 डंडी, 12 खान पान, हुरमी 12 तरह से मनी, छिलका, धुसका, खपड़ा असमा मन्ना लगी और पिठा, धुतु, हर समय गे अलग-अलग समय से अपन अपन खान पान मनी, चाहे रीति रिवाज जे भी है के बेंजा गे, चाहे परब त्योहार मना लगी, तो आ समय ही अपन संस्कृतिन बरकरार रखना, उइना चाही और अपन भाषन मल अम्बना चाही, अपन भाषन संस्कृति जोगाबआ की रखना चाही, ताकि आगे आने वाला समय नू नेहर हूँ एम्है पीढ़ी दर पीढ़ी बरओर तो बरकरार रओ, आलर एरोर, अखोर, और अपन जैसे मोड़ा रहचा, सूप बढ़नी एन्ने रई, तो अदिन भी उइना चाही, शहर नू रअनर आरिन, चाहे ग्रामीण इलाका नू मोड़ा वाला सिस्टम रहचा, खेस उइने वाला, आद भी समाप्त मना लगी, तो बोरा मना लगी, तो जे सुरक्षित रआ लिया, अदिन सुरक्षित रअना चाही, उइना चाही, चाहे अतखा ही पोटोंग नना लियर, और उइया लियर, आर एकदम धीरे धीरे समाप्त मना लगी, तो अदिन जोगाबअना और अपन समाज संस्कृति बछाबअना रई, एन्ने, एन बओन। आशा।